मंगलमय दिन आज है पाहुणे घरेला। और कहा भाई अमित भैया यो समय सरकार कने अहाँ सब कने बात छोड़ दियो ने आई कलाकारों का समय दे समय सरकार के कहे समझियो गला कैली यो वाह समझ जवाने छथि मंगलमय दिन आज है पाहुणे घरेला। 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 समय मिले लेकिन कहबा मंगलमय दिन आज है समझे घरेला। मंगलमय दिन आज है पाहुणे घरेला।
बांसुरी साजल